फाइनली दोस्तों पवन सिंह के एक और यानी सातवां देवी गीत के पोस्टर रउरा लोग के बीच में आ गइल बाटे और इ गाना कब और केवना चैनल से रिलीज हुई एकरे बारे में बात करे वाला बानी ए वीडियो में। तो बना रहलो वीडियो में लास्ट तक। तो सबसे पहले बात कर लिया जब पवन सिंह के एक गाना के बारे में। पवन करिए पुजाई गाना के लिखले बाड़े गोविंद ओझा और एक गाना में म्यूजिक एकदम पारंपरिक होके वाला बाटे यानी पुराना गाना के म्यूजिक डलाई और गोविंद ओझा के साथ में पवन सिंह के बहुत दिन के बाद गाना आवताटे और बतावल जाताटे कि पवन सिंह के गाना एकदम कमाल के एवं पारंपरिक होके वाला बाटे जो उनकी भोजपुरिया दर्शक के बहुत काफी ज्यादा पसंद भी आई। और ये गाना के वीडियो में बात कर जाओ भाई तो वीडियो में नजर आवे वाली बड़ी पवन सिंह के साथ में श्वेता झा यानी जौन पहिलका गाना पवन सिंह के देवी गीत आई रहलाटे जौन एक्ट्रेस ओमे बाड़ी उहे एक्ट्रेस एहू गाना में नजर आवे वाली बाड़ी। और बता दी भाई लोग कि एक गाना के लेके खुशखबरी बा। खुशखबरी ई बा भाई कि एक गाना के कंफर्म रिलीजिंग डेट आ गइल बा। तो चलो भाई हम तहनी लोग के बता दी कि गाना कब और कौना चैनल से रिलीज हुई। तो भाई पवन करे पुजाई ये गाना के 21 तारीख के सुबह 7 बजे एस्तर भोजपुरी के यूट्यूब चैनल से रउरा लोग के बीच में रिलीज कर दिया भाई लोग। हम बता दी कि 21 तारीख के सुबह 7 बजे एस्तर भोजपुरी के यूट्यूब चैनल से रउरा लोग के बीच में पवन करे पुजाई गाना के रिलीज कर जाई। और ये गाना के एक बार जरूर सुनी हलो काहे से कि गाना एकदम पारंपरिक एवं भक्ति होके वाला बाटे।